मजा नहीं आने यार। अर्जुन भाई, तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है राजू और आप मन देखत हव राजू साहू सीजी ब्लॉग। तो जैसे कि संगवारी हो, आप मन ला पता है, आप मन के बीच हमन जुन्ना से जुन्ना और नवा से नवा कलाकार मन ला लेके आत रहिथन। तो संगवारी हो, आज की वीडियो भी बहुत खास होने वाला है। आप मन के बीच मैं हा ऐसे शख्स ला आज लाना चाहूँ, जो छत्तीसगढ़ में पूरा फेमस है और सबसे ज़्यादा ओकर फेमस वीडियो है इंस्टाग्राम में, जेमा मिलियन मिलियन में व्यूज है। तो जी हाँ संगवारी हो, मैं हा बात करत हूँ हमर अर्जुन भाई के, क्रेजी अर्जुन, जेकर इंस्टाग्राम आईडी के नाम है। और लइका से लइका और सियान के सियान मन ला, सबो कोई ला हंसवा गुदगुदा के काम करत रहिथे। तो ओकर जीवन परिचय के बारे में आज जानबो संगवारी हो। तो वीडियो में बने रहू और भाई से पूछताछ करथन कि ओकर जीवन के बारे में थोड़ा बहुत। तो हमारे बीच मौजूद है हमार अर्जुन भाई। तो भाई, सबसे पहले आप मन हमर दर्शक मन थोड़ा परिचय दे देता। मोर नाम अर्जुन निराला है, मैं छत्तीसगढ़ सक्ती जिला देवरी मठ से हाँ। तो भाई, आप मन कहाँ तक के अभी पढ़ाई करे हो? अभी मोर 12वीं पास आउट हो गए है। अभी ना कॉलेज में इंटर हो गए है, मतलब ना बीएससी फर्स्ट ईयर है मोर। जी, बहुत बढ़िया। और घर में कौन कौन रहिथे? घर में पाँच झन रथन, एक बहन है, दो भाई है जी। और मम्मी पापा। जी, बहुत बढ़िया। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, यही जो आदमी हरे ते हा बहुत ज़्यादा वायरल हवय। और वीडियो के साइड में मैं एक ठो वीडियो डाल दूँगा, एकर माध्यम से आप मन अच्छा तरीका से जल्दी से जानिए। तो संगवारी हो, आओ पूछथन, एकर थोड़ा गहरा जीवन परिचय जाने के कोशिश करथन। सबसे पहले तैं वीडियो बनाए अभी, तो तोर कति वीडियो वायरल होइस हे? मोर ना जो ना 12वीं ला निकल के जो गर्मी छुट्टी होइस हे ना, बिल्कुल। त ओही में सिर्फ ना मतलब 12वीं वाला ना ऐसा वीडियो बनाए जो ना पास हो जाथे ना 12वीं, जो भी पढ़ाई वा कर लेथे, फिर भी पढ़ाई के मतलब पढ़ाई करे के बाद भी ओला ना काम बूता करे लागथे, और ओमा कुछ हासिल नहीं होवय। वही वाला मैं एक ठो वीडियो बनाए रहे, जैसे सबसे रिलेटेड रहिस हे, सब मतलब पढ़ लिख के ना वैसे सब बैठे बैठे है ना, हाँ। तो सबसे रिलेट होइस ना, तो ओमन ना भारी मतलब प्यार दिस ओमन में, सब शेयर करिस सत्ती अउ प्यार भी मिलिस मस्त। वही मोर थोड़ा वायरल होइस वीडियो मस्त। तो थोड़ा डायलॉग ला बोलथे भाई, तोर वायरल होइस ते वीडियो। अब मजा नहीं आने यार। तो जैसे कि संगवारी हो, आप मन वीडियो में देखतेच हो और इंस्टाग्राम में जाकर तो देखबेच करहू। भाई के डायलॉग हवय जो फेमस है, देहा मजा नहीं आए ना यार करके। तो ये वीडियो बनात हस भाई, ते वीडियो बनात बनात और का करत हस अभी घर में? अभी कुछ नहीं करा, बस पढ़ाई करत हूँ और साथ में वीडियो बनात हूँ और आगे जाके ना यूट्यूब में भी स्टार्ट करने वाला हूँ। बहुत बढ़िया। तो तोर यूट्यूब चैनल है अभी? हाँ, हो, खोल डारे हैं। बताओ ना थोड़ा हमारे दर्शक वो भी क्रेजी अर्जुन 7 नाम से है। अभी अभी जस्ट स्टार्ट करे हैं, अभी ना शॉर्ट वीडियो डालता हूँ और लॉन्ग वीडियो बाद में डाल। तो अभी तोर इंस्टाग्राम में फॉलोअर्स कितना हो गए? अभी 26,000 फॉलोअर होइस हे। बहुत बढ़िया। तो ये वीडियोस में ही आगे बढ़ना है कि कुछ और प्लान है? और प्लान है, मतलब पढ़ाई में देखत हन ना, ओमा नहीं होइस तो फिर सोशल मीडिया में देखबो का है। बहुत बढ़िया, बहुत अच्छा। सोशल मीडिया ही एक ऐसे मतलब तरीका है जे आदमी है वायरल होए के साथ साथ इज्जत कमाए के साथ साथ फिर पैसा वैसा कमावे ही करथे। तो ते ये बता, जैसे ये वीडियो वायरल होइस, अभी मिलियन मिलियन में व्यूज आत हवय, हैं, त कैसे तोला रिस्पॉन्स मिलथे गांव तरफ, कैसे लागिस तोला तोर वीडियो वायरल होइस? मतलब सब बोलथे कि ना ये लड़का फेमस हो गए हे, त एल कमाए जाए नहीं लागे, ऐसे वैसे, मतलब सब अच्छा ना, मतलब इज्जत अच्छा देथे, मतलब बढ़िया है। और दोस्त मन भी अच्छा बातचीत करथे, पहली से अच्छा अच्छा, मतलब। और इक्का दुक्का त रबेच करथे जलन, हाँ, गाँव में। अच्छा। और ना लगे जो आथे। हाँ। त सब बढ़िया प्यार देथे, सियनहा मन अउ ज्यादा देथे। तो वीडियो देखथे त तोर जो वीडियो है स्टार्टिंग में, तेमा थोड़ा सा गलत शब्द के उपयोग है, के तेकर में आदमी मन का रिएक्शन देथे ओकर में? नहीं, ओमन ओतक गलत रिएक्शन नहीं देवे, काबे कि मैं ज्यादा हंसाए के बात करता हूँ, जो मोर मतलब ना स्टार्टिंग में कुछ शब्द बोल दे रहे ना, वो हला मतलब दिल में नहीं लेवे, काबे कि मजाक मजाक में लइका बोले कके ना, कोई नहीं लेवे, मजाक में लेथे सब। और अभी ना फैमिली पूरा देखथे ना, तो ये सब मतलब ना गलत वर्ड के मैंने उपयोग नहीं करा। अब बहुत बढ़िया। हाँ, अब पूरा फैमिली के लिए बनाथा, सब देख सके वैसे वाला। हाँ, तो तैं वीडियो बनात हस, तोला अच्छा रिस्पॉन्स मिलत हे। तो आगे हमर दर्शक मन ते का कहना चाहबे, जे हा तोर वीडियो देखत होही कि तोर कस वीडियो बनाना चाहत होही? तो हमर दर्शक ला का कहना चाहबे, तो थोड़ा बता तो वीडियो के बारे में। एक बात बोलना चाहत है कि ना, काकरो कॉपी करिहा ना, त नहीं कर सका, काबर कि अपन काम मन अपनेच बढ़िया रथे। त ना जो टैलेंट है अपन ओला खोजा और अपन तरीका से बनावा, और दूसर के बनाहा ना त कभू नहीं, मतलब आगे नहीं बढ़ सका। कुछ नया बनावा, यूनिक ना, वो जल्दी फेमस होथे। हाँ। त आप मन के हिसाब से बोला ना थोड़ा भाई। त मतलब मोर सबसे अलग है, मतलब ना लगे मोर स्टाइल में ना कोई नहीं बनाते अभी। हाँ, त वैसे ना कुछ अलग खोज के बनावा अपन तरीका, मतलब अपन टैलेंट ला खोजा हो। हाँ, ये बात तो सही है, अपन टैलेंट से ही मतलब वीडियो बनाना चाहिए। काकरो कॉपी करिहा संगवारी हो, जिंदगी में कभू आगे नहीं बढ़ सका। हाँ। अपन टैलेंट ला खुद उभारा, वायरल होवा, भाई के तरह नाम कमावा, इज्जत कमावा, शोहरत करा, ऐशो आराम करा। तो तोर स्टाइल में एक बार बोल ना, जिंदगी में का करही तेला एमन? तुमन अपन स्टाइल में मस्त पढ़ाई भी करा, पढ़ाई भी अच्छा चीज़ है, और साथ साथ में वीडियो बनाना चाहत है, टाइम मिला तो बनावा, और मजा नहीं आने यार। अच्छा बनाए करिहा जाना यार, और इसना माँ बाप के कहे में चले करा, और लड़की सड़की चक्कर बेकार है। हाँ, अभी बाढ़े नहीं है जाने यार, मैं खुद नहीं बाढ़े हूँ। ओकरे लड़की चक्कर में नहीं रहा। बहुत बढ़िया। जैसे कि संगवारी हो, आप मन देखा था कि इंटरव्यू में भी भाई हा बहुत हंसवाए के कोशिश करत हे। आप मन ला वीडियो पसंद आही, मैं जानत हूँ। तो कुल मिला के तोर यही डायलॉग जो रहिस हे, ते फेमस होइस कह देगा भाई कि तुमन ये कराना है, एक बार और बोल दे, एक बार हमर दर्शक मन ला बता दो कैसे तो। मजा नहीं आने यार, मतलब पढ़ाई लिखाई में ना आजकल के लड़कन ध्यान नहीं देवय, ऐसे वाला वीडियो बनाथा ना, बहुत प्यार देथे। और त मैं सही बात ला बोलथा गा, आजकल के आदमी मन ना लड़की सड़की के चक्कर में रथे, माँ बाप ला टेंशन दुख देथे। त पढ़ाई लिखाई में ध्यान देवा अउ बाढ़ा जाने यार, बाढ़िया ना त बहुत कुछ होही। बहुत संगवारी हो, ये तो हो गया थोड़ा हंसी मजाक के सिलसिला। और आगे आप मन ला मैं ये पूछता हूँ भाई कि आप मन के मतलब ये वीडियो जो बनात हवा, तो घर के अभी का सपोर्ट हवय? मतलब घर मन के ना बढ़िया सपोर्ट करथे सब, मतलब सब सपोर्ट करथे, मम्मी पापा भाई वा सब सपोर्ट करथे। तो ऐसना तो नहीं रहिस कि वीडियो मत बना, वीडियो फालतू, ऐसन मतलब सब के होथे संगवारी हो, मतलब समझा था आप मन जब स्टार्टिंग करथे तब? हाँ, मतलब पहली पता नहीं रहिस हे, मतलब ना सीधा मैं वायरल होइस ना, तेकर बाद पता चलिस मन ला। हाँ। मतलब एक ठो जो वीडियो डाल दे हवा, ते आप मन के वायरल हो गइस हे तगड़ा देख के। हाँ। है नहीं? तो ये वीडियो बनात जात हवा, जब बनात जात हवा, मतलब, त जैसे कि आप मन ला अगर मूवी के लिए बुलाही, मूवी हो गया, एल्बम के लिए, तो बिल्कुल आप मन जाहू कि कैसे? नहीं, मतलब जा सकत हा, हाँ, मतलब ना, अभी घर के मतलब स्थिति मतलब ठीक है, ओतक भी है नहीं है, मतलब बोलही ना तो जा भी सकत हा, मतलब वो इंटरेस्ट है वो सब चीज़ में मोर भी, मतलब, जी, बिल्कुल। हाँ, यूट्यूब में भी स्टार्ट करने वाला हा, तो ये सब चीज़ में जा सकत हा। मतलब कि ना, आप मन ये ज़्यादा ध्यान रहा कि इंस्टाग्राम में तो वैसे ही वायरल हवा। हाँ। कोशिश करिहा कि यूट्यूब में तगड़ा से व्यूज आए, अच्छा से वीडियो डालो और फिर वायरल। हाँ। यूट्यूब में भी। हाँ, यूट्यूब में भी, हाँ, ओहू में लॉन्ग वीडियो देखिहा, कॉमेडी वगैरह बनाहा। हाँ। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला मैं माफ़ी चाहता हूँ कि जो स्टार्टिंग मोला पूछना रहिस हे एमा कि उम्र का होथे भाई, त एला मैं पूछ नहीं पाए रहे हूँ, तो अभी बता दे भाई, उम्र का होथे? मोर अभी 18 चलिस, 18 साल। हाँ। 18 साल। हाँ। तो बहुत अच्छा बात है कि 18 साल ये उम्र में अतके बड़े अब मुकाम हासिल कर ले है, वायरल होइस तेकर मतलब आदमी के जिंदगी सवर गए, है नी? तो थोड़ा हमर दर्शक मन ला ये भी बताथा कि वीडियो बनात बनात थोड़ा बर बिहा के सिलसिला ला बताथा थोड़ा, कब करिहा बर बिहा? मतलब बर बिहा के अभी कुछ प्लान नहीं है मोर। ओमन में अभी इंटरेस्ट आए नहीं, मतलब ना पहले अपन करियर बना ले, अपन पढ़ाई लिखाई जो भी, मतलब सब ला पहले जो करना चाहत है ना, तेला पहले कर ले अपन। तेकर बाद बर बिहा तो बाकी है, अभी उम्र बचे है। हाँ। तो आप मन के कुछ सपना रहिस होही, ड्रीम रहिस कि ये वीडियो ही बनाना है, आप मन के सपना है कुछ? मतलब पहली ले मोर बहुत इंटरेस्ट रहिस वीडियो बनाए के। त पहली ना सॉन्ग वगैरह वाला ना ऐसे बनात रहे। त ना लिपसिंग वगैरह। हाँ, रील्स। त ना अचानक से मोर दोस्त वगैरह मतलब कॉमेडी वगैरह नहीं करता था बीच बीच में। हाँ, हाँ, बढ़िया। त ना अचानक से मतलब वीडियो में भी डाले ये बात ला, तो लोग मन एला पसंद करिस, हंसिस, अच्छा बनाथे यार, मजा आथे कहे। त मोर अउ मोटिवेशन मिलिस, त ओकर से अउ आगे बढ़े, अउ बनाते गए ओकर। बहुत बढ़िया। अर्जुन भाई, हमर दर्शक मन ला आप मन ये बताथव कि आप मन जो स्क्रिप्ट लिखथा अउ बोलथा, वो आदमी मन ला हंसवाए के काम करथा, तेला आप मन पहले लिख लेथा कि सोचथा कि डायरेक्ट मन में आथे, तो ऐसे टाइप के वीडियो बना देथा? हमर दर्शक मन ला थोड़ा बताथव आप मन। ओला ना लिखे अब नहीं लागे, मतलब ना आसपास के जो होत रथे ना, तेला मतलब बोलथा, मस्त और मजाक टाइप में बताथा, मतलब, और रियल रथे वो, और आदमी से रिलेट करथे, वैसी चीज बनाथा, वो हंसी मजाक भी बनाथा, ताकि लोग मन ला पसंद करे और मन ना, मतलब, असकटाए मत, मतलब ना, मतलब, अट्रैक्शन बने रहे, ऐसा भी चीज बनाथा वो। हाँ, बहुत बढ़िया। ओकरे मस्त प्यार सपोर्ट मिलथे, वो आगे बढ़ाथे। तो संगवारी हो, ये रहिस हे हमन के हंसी मजाक और भाई के थोड़ा वीडियो के बारे से। आवा भाई से हमन ये पूछथन कि एकर इनकम कतना मिल जाथे और प्रमोशन वगैरह मिलत हे कि नहीं। तो सबसे पहले हमर दर्शक मन ला आप मन ये बताथो भाई कि आप मन के पेमेंट वगैरह बनत हेवय अभी इंस्टाग्राम से कि बाहरी जो पेड प्रमोशन है करके कमा लेथा, थोड़ा कमाई बता दो। अभी ना मतलब बस प्रमोशन करथा, ओकर मिलथे। और यूट्यूब वगैरह मतलब स्टार्ट नहीं करें, कहाँ नहीं स्टार्ट होही ता ना। बिल्कुल। जो प्रमोशन है ना, उसमें करथा, सब करथा, जो वगैरह रथे ओकर नहीं करा मैं। तो एको ठा प्रमोशन करे हो अभी? अभी चार पाँच ठा कर डारे। हाँ। बहुत बढ़िया। और बहुत झन के आथे, लेकिन बहुत दूर दूर के रथे ना, तो नहीं कर पाऊँ। हाँ। और पास के रथे, तो कर देथे। बहुत अच्छा है। तो आप मन अपन एक दू ठो डायलॉग ला थोड़ा बताथा, दर्शक मन जगह मारथा, हमर पब्लिक मन वही ज़्यादा पसंद करथे, इंस्टाग्राम में भी वही ला ज़्यादा पसंद करे हे, तेकर बाद वीडियो ला एंड करबो सीधा। तो एक दू ठो आप मन के डायलॉग मारा। आजकल के लड़की मन ना, देखो ना, त एक दू झन, तीन तीन झन चला, मजा ही आन बे। अच्छा। देख यार, लड़की है ना, वो है ना, मस्त स्कूल जावा ना यार, स्कूल जाहा ना, बिल्कुल। त बहुत कुछ करिहा। हाँ। और लड़का चक्कर में रहिहा ना, त छेवर हो जाए। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत ह हमर भाई ला कि इंटरव्यू में भी बहुत हंसवा गुदगुदा के काम करत हवय। और आशा करत हूँ आप मन ला वीडियो अच्छा लागही। अगर वीडियो अच्छा लागही ना, तो संगवारी हो, एक ठो प्यारा सा कमेंट डाल दहा, वीडियो लाइक कर दहा और अपन आसपास के पड़ोसी मन जगह ना वीडियो शेयर जरूर कर दहा। तो हमर दर्शक मन, ते अउ कुछ कहना चाहबे भाई? देखा यार, मैं कुछ कहना चाहत हूँ, कुछ करा जीवन में, जाने लड़की चक्कर में कुछ नहीं रखे। और ये भैया ला सपोर्ट करा, महू सपोर्ट करा, और वीडियो देखे ना तो शरीर में मोटिवेशन हो, कुछ भी कर सकत है। पत्थर फोड़बे त फूट जाही। हाँ, उसमें तो सब कुछ हो सकत है, संभव है जीवन, जाने। नहीं तैरे रहे तो तैरे सिखा देबो, जाने, और सब होथे। ता लेवा, वो का देखत रही है, आगे बने रही है भैया के साथ, अब मोरो साथ करे। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर से करिहा और प्यारा सा कमेंट एक ठो भाई के लिए भी डाल दहा। और जितना हो सके अपन छोटे भाई समझ के वीडियो ला शेयर करा। और जो भी ये वीडियो में कुछ गलती होय होही, तो अपन छोटे भाई समझ के माफ़ी दे दो। तो संगवारी हो, चला मिलथन कई नई टॉपिक के साथ, नई इंटरव्यू के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।